ले संगवारी हो, जोरदार ताली बजाओ। अतिक पानी गिरत हे, ओकर बीच में आपसे मिले बर, आपसे रूबरू होए बर केंद्रीय मंत्री आदरणीय चोखेलाल टंडन जी पहुंचे हवे। जेला जो भी समस्या हे, जर बुखार, माता मलेरिया, खांसी खोखरी, सबो चीज के निवारण करही। काकरो घर नल नी लगे, काकरो बिजली बिल ज्यादा आगे, जेला जो भी समस्या हे, वो सबले पहिली मोर करा आओ, पैसा कौड़ी ल धर के, ओला मैं देख के समझहूं, मोला अच्छा लगही, तब वो सीधा फाइल ह नेताजी कर जाही। एक बार जोरदार ताली हो जाए नेताजी चोखेलाल टंडन जी के लिए। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। साथ में आए हवे हमर महिला बाल विकास के नवा नवा होवइया मंत्री श्रीमती अंजोरबती जी बर भी जोरदार ताली हो जाए। जिंदाबाद, जिंदाबाद। जैसे नाम हे तैसे गुण हे संगवारी हो। पूरा गांव भर में अंजोर करे हवे, एक बार जोरदार ताली हो जाए अंजोरबती जी बर। ज्यादा समय नहीं लेन, अउ हम सीधा सीधा स्वागत सम्मान में जुड़बो। हम नेताजी के स्वागत के लिए हम सीधा बुलात हवन आयोजक समिति के पदाधिकारी मन ला। गज्जू साहू जी कते कर हो, सबेरे ले हमर सेवा बजात हो। दीपक साहू जी, आपो मन से निवेदन हे, आके नेताजी के हार पुष्प से स्वागत करो। माला वाला लाओ ना रे। बिसलरी भैया जी, आओ। बिसलरी भी आ गई। समय कम हे, समय कम हे। गज्जू भैया आगे, जोरदार ताली हो जाए। माला दो, माला दो, गज्जू भैया, माला दो। गज्जू भैया, नेताजी के सम्मान, एक बार जोरदार ताली हो जाए। नेताजी, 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 आदरणीय साहू जी ला भविष्य में आप ला विधायक के टिकट देना हे, मिल जाही ना? आश्वासन दे दे हे भैया, भविष्य के आप मन के विधायक, एक बार जोरदार ताली हो जाए। लेवो संगवारी हो, सम्मान के क्रम ला हम इकर समाप्त करत हवन अउ सीधा सीधा आप ला हम नेताजी से भेंट मुलाकात बर ले चलत हन अउ संक्षिप्त रूप से आप सब ला उद्बोधन दिही आदरणीय नेताजी चोखेलाल टंडन जी। जोरदार ताली हो जाए। जिंदाबाद। स्वागत है। पानी पिला मैडम, पानी पिला। पानी पिला जल्दी। जलवा जाही। पानी पिला। पानी पिला रे। सही बोलेगा तभी। सार रे सार। अब बोली बने। ये घेरी बेरी पोटार के। बोलो भारत माता की। पब्लिक कांखे पादे टाइप के लगत हे। बोलो भारत माता की। जय। जय जवान, जय जवान। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, अपन अपन दाई ददा की। अपन अपन डौकी लइका के। उहू त घलो सम्मानित हे का? सभा म विराजमान। माइक ला खोल ना रे गरकट्टा। सभा म विराजमान समस्त ए गांव के, सभा म विराजमान जम्मो डौका जात हो, खूबसूरत नौजवान टूरी टानकी हो, छुप छुप कर पान पसंद राजश्री खाने वाली सुंदर महिलाएं, रेमट बोहाते हुए बच्चों, चाउर चबाए बोकरा, समस्त पक्का चुंदी के डोकरी डोकरा हो। गांव के अउ आसपास के समस्त गंजहा मंदहा भाइयों, ए गांव के समस्त डिंगू सेखिया टाइप के लड़कों, रात दिन चारी चुगली में डूबे रहने वाली डोकरी ढाकरी हो, खूबसूरत लैला मजनू जोड़ी, ये गांव परसाही हे अउ जिंदगी भर दूध अउ रोटी खाही हे, तेकर सेती ये गांव के नाम परसाही हे, तेकर सेती ये गांव के नाम परसाही हे। घरों घर लक्ष्मी माता के आशीर्वाद से घरों घर नोट और सोना चांदी बरसाही है, इसलिए यह गांव का नाम परसाही है। सभा में विराजमान खांसने पादने वाले बुजुर्गों, आज बड़ खुशी के बात है कि बर में ब्रह्मा और पीपर में विष्णु का वास है। पाटन विधानसभा क्षेत्र में परसाही नंबर 1 खास है, नंबर 1 खास है। आज ये गांव के बारे में, मोर नाम है चोखेलाल टंडन, और आज भी घसथों राख और दतुन के मंजन, इसलिए मेरा बात नहीं होता है खंडन, इसलिए मेरा नाम है चोखेलाल। आज दिवाली महोत्सव में आसपास के डौका जात मन घलो सकला हे, गांव के डौका जात मन हावेच। आज दिवाली महोत्सव में बहुत सुंदर जनता जनार्दन के बीच में आज चोखेलाल टंडन ला मंच में स्वागत करेव, एकर लिए कोटि कोटि नमन। और आज मैं इतना सौभाग्यशाली के साथ आज ये परसाही गांव में आए हूं, एक बार अपन लिए जोरदार ताली बजा दो। आज ये गांव के हमला विकास करना है। जे हा देखा सीखी बाय लगे, चूम चाट के जाए लगे वाले काम नहीं करना। मैं पहले बतात हूं, मोर गतर नहीं चलत, कांखत पादत आहूं भले। पर आहूं, ए परसाही के समिति के सदस्य मन के मया अउ दया बर ए चोखेलाल टंडन हा मर जही तभो ले मोर हड्डी ला राख लो, अतकी निवेदन करत हूं। आज सौभाग्यशाली के साथ ये जनता ला हंसाए के मौका मिलथे। अउ आज मैं नारी शक्ति दाई बैठे हे शक्तिपीठ के, मैं उकर चरण छू के प्रणाम करत हों अउ ये नारी शक्ति ला आह्वान करत हों कि दाई हो, अइसे खाव अन्न वो महतारी, अइसे खाव अन्न वो महतारी जो पच जाए, अउ अइसे पहिनो कपड़ा बेटी बहू हो जो देश और समाज को जच जाए, देश और समाज को जच जाए। आज तुमन राम आएंगे तो भाग मेरे खुल जाएंगे, राम आएंगे तो भाग मेरे खुल जाएंगे, राम आएंगे तो भाग मेरे खुल जाएंगे। ननंद डेढ़ सास आएंगे तो मुंह मेरे फूल जाएंगे, ननंद डेढ़ सास आएंगे तो मुंह मेरे फूल जाएंगे। राम आएंगे तो भाग खुल जाएंगे, और ननंद डेढ़ सास आएंगे तो मुंह फूल जाएंगे। क्या यही नारी शक्ति है? एक लोटा जल, सब समस्या का हल नहीं। मन में है अगर कोई कपट और छल, तो काम नहीं आने वाला है एक लोटा जल। जे माता पिता सास ससुर आप ला जनम दे हे, ओला एक लोटा पानी, एक मुठा खाना दे दो, एकर से बढ़ के नवरात्रि नहीं है, एकर से बढ़ के दिवाली नहीं है महतारी हो। नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद। पर ऑनलाइन के चक्कर में, व्हाट्सएप के चक्कर में, फेसबुक के चक्कर में आज तुमन अपन पहिनावा ल बिगाड़ दे हो। अउ आज तुही मन हा एकदम एक से सेक इंस्टाग्राम, फेसबुक के चक्कर में लटर पटर कपड़ा पहिनथो, त इही मन चला युवा मन का कथे तुमन ला देख के जानथस, आइटम जात हे रे, क्या गच्च माल जात हे, देख तो, माँ कसम बम ही। ये लटर पटर कपड़ा के कमाल हे। ओकर बाद भी चुप नहीं रहे टूरा मन। अउ का कहाथे, अरे टनाटनी टूरी, अरे तोरी बाली खुला खुला, अरे मोला ते फसाई दिए रे, दीवाना बनाए दिए रे, मोला ते फसाई दिए रे, दीवाना बनाए दिए। ओकर बाद चुप्पे चाप नहीं रहे। ओकर बाद देखते ही टूरी मन ल देख के टूरा मन बगिया जाथे। अउ का कहत, खा ले वो गुपचुप मजेदार, खा ले वो गुपचुप मजेदार। कतिक के ते खावत हस गोरी, कतिक के ते खावत हस गोरी, पिसवा के पिसान वो, पिसान वो। जम्मो देखे तने होगे बेईमान। जम्मो देखे तने होगे बेईमान। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला टच, कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन? कोई मोला बता देना वो। ए लटर पटर कपड़ा कमाल हे। पर वही अपन माता गुरु पिता के आशीर्वाद से, शीतला माता के आशीर्वाद से, गांव के पंच सरपंच सियान के आशीर्वाद से जे दिन तुमन पोशाक पहिन दुहू, बहू बेटी मन, कोई माई के लाल में ताकत नहीं है कि कोई लड़की ल छेड़ के दिखा दे। काकरो में ताकत नहीं है कि हमर छत्तीसगढ़ के बहू बेटी ल छेड़ के दिखा दे। आज भारत भर में ट्रक के चेचिस में घलो लिखाथे, बेटी बचाओ। टट्टी खोली में लिखाथे, बेटी बचाओ। हमर बेटी मन अतिक ये नहीं हे गा, जेकर नाम टट्टी खोली अउ ट्रक के चेचिस में लिखाय, पर वो बेटी ल घलो बेटी, अउ बहू ल घलो बहू, अउ सास ल घलो सास बन के दिखाय लगही। एक नारी एक नारी ल सम्मान दे सकथे, दूसरा म ताकत नहीं कि वो सम्मान दे दे। हर नारी से मैं हाथ जोड़ के विनती करत हों, एक नारी जाति के साथ साथ एक नारी ल सम्मान दे दो। काकरो ताकत नहीं हे, आप ला हाथ लगा के दिखा। नेताजी जिंदाबाद। जे दिन तुमन संस्कार के साथ कपड़ा पहिनहू, काबर दुनिया में चित्र के पूजा नहीं होय माता हो, चरित्र के पूजा होथे। जे दिन तुमन हमर हिंदुस्तानी सनातन धर्म के प्रतीक में पोशाक पहिनहू, इही लड़का मन अभी गाना गइस खा ले गुपचुप, कतिक के दिखत हस, ए लटर पटर कपड़ा पहिने तेकर सेती ए गइस, पर जे दिन तुमन संस्कार के साथ चलहू, इही समाज वाले मन तुमन ला भक्त माता कर्मा के वंशज के रूप में, दुर्गा चंडी शीतला के रूप में पूजही, अउ आप ला कही का, मोरे गाँव के, मोरे गाँव के शीतला दाई तोला बंदाओ। मोरे गाँव के बूढ़ी माई तोला बंदाओ। मोरे गाँव के शीतला दाई तोला बंदाओ। छत्तीसगढ़ के हर नारी शीतला दुर्गा चंडी हे। नारी एक नारी के महत्व ल रख लो, एकर से बढ़ के नवरात्रि नहीं हे, एकर से बढ़ के दिवाली नहीं। सभा में विराजमान समस्त आसपास के डउका जात हो, खूबसूरत नौजवान टूरी टानकी हो, मैं यहाँ हूँ। आज इतना खुशी लगिस, मोर पहली भूपेश बघेल आए रिहिसे, ओकर बाद में चोखेलाल टंडन आ हूँ, भले खांसत पादत हूँ। आज ये गांव के बारे में पता चलिस, गांव के समिति वाले लइका मन गणेश भगवान मड़ाए रिहिसे। गणेश भगवान मड़ाइस, मस्त गणेश भगवान ला लइस, गांव तीर में आइस, समिति वाले मन दू दू चार चार हजार चंदा करके गणेश भगवान ला लइस, जस्ट आसन में मड़ाइस अउ मस्त सुग्घर गाना गाइस का, देवा हो देवा गणपति देवा, तुमसे बढ़कर कौन, स्वामी तुमसे बढ़कर कौन। देवा हो देवा गणपति देवा, तुमसे बढ़कर कौन। बोलो गणेश भगवान की। हवन हो गे, हवन के बाद मस्त समिति वाले मन ठंडा करबो कहिके पहली समिति वाले मन एक एक ठन गोवा के पौवा चढ़ा डरिन। गणेश भगवान ला ट्रैक्टर में बैठार दिस, ओकर बाद 40,000 के डीजे लगा हे समिति वाले मन। 40 वाले डीजे लगिस, डीजे कहाथे, boom, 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 DJ, यम टंग, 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 कौआ पति, तो भैंसा जो हरी, आ, टंग, डीजे। अरे सन्ना हो नन्ना, सन्ना हो ललना, सन्ना हो नन्ना, सन्ना हो ललना, सन्ना हो नन्ना, सन्ना हो ललना। ये सन्ना हो नन्ना, सन्ना हो ललना। ये सन्ना हो नन्ना, सन्ना हो ललना। ये सन्ना हो नन्ना, गज्जू साहू, दीपक, दूनों कोई झगड़ा हो गे। मोर आइटम घर कर जाही ना डीजे वाले, एकदम जोरदारहा गाना लगाबे, बता दे हूं मैं। मोर आइटम घर कर जाही, जोरदारहा गाना लगाबे, 5000 रुपया मैं दे हूं। अरे बागी नदिया वो टूरी झन जा मंजनिया वो बागी नदिया, बागी नदिया वो टूरी झन जा मंजनिया वो बागी नदिया, बागी नदिया वो टूरी झन जा मंजनिया वो बागी नदिया। लेके आता बागी नदिया वो। गणेश भगवान आधा बस्ती म आगे, समिति वाले मन गानच के नाम से मारपीट हो गे, दू तीन झन के मुड़ गोड़ ह टूट गे, मुड़ी गोड़ ह फूट गे। बकायदा छत्तीसगढ़ में सरकार हे साय, काम नी कर सकत हे ठांय ठांय। कोई कोई पुलिस वाले आगे, कोन कोन मारी पीटा हो रे? गणेश भगवान बगल में बइठे छे। ओ डोकरी कहत, "ए रोगहा मन ह चल गणेश भगवान ला ठंडा कर देतेन दाई। बैसकी के पीतल ला मांजतेन, कइसे करबे रामहीन?" का बजत हे? का डीके लगे हे कथे? कौशल्या डीके लगे हे कहत। ए रोगहा मन ठंडा निकल दी। कोन ह मारिस वो? गज्जू ताय। उतलंग करत हे पूरा गांव भर। काकर घर के मारी? ओ दीपक कथे तिही ताय वो। ओहो, वो तो एकदम नेतागिरी में पूरा चूम चाट के चल दे। गणेश ला ठंडा कर देती, रोगही रोगहा मन ह देखना हे। हाँ, चलो यार, ए, डीजे वाले, जोरदारहा गाना बजाबे, जोरदारहा गाना बजाबे। हो गया यार, होता है, होता है, होता है। राहुल, गज्जू, दीपक, हाँ, हो गया। अरे, हो गया ना बे, गोवा का कमाल था ना, हो गया ना। हाँ, चल। अरे गवैया होते त गवा देंव तोला वो, नचैया होते त नचा देंव रे। गवैया होते त गवा देंव तोला रे, नचैया होते त नचा देंव रे। जाते सगा तैं होते त तोला रे गोही बिहान। जाते सगा तैं होते त तोला रे गोही बिहान। जाते सगा तैं होते त तोला रे गोही बिहान। डीजे, फेर दोबारा मारपीट चालू हो गे। फटाकच के नाम से मारपीट हो गे। अंत में बकायदा चाकू बिछुआ निकल गे। एक झन मर्डर हो गे, एक झन साफ हो गे। अउ का कहत हे? खून हमारा गरम है, सनातन हमारा धर्म है, दूध मांगेगा उसे खीर देंगे, लटर पटर करेगा उसको धर के छीर। एक ही नारा, एक ही काम, शाम को पिएंगे 250 ग्राम। जय सिया राम, जय सिया राम। खून हमारा गरम है, सनातन हमारा धर्म है, एक ही नारा, एक ही काम, शाम को पिएंगे 250 ग्राम। जय श्री राम, जय श्री राम। पुलिस आगे, पता चलिस, पत्रकार भाई मन आइस, पता चलिस, जे गणेश भगवान के पंडाल में बैठाए रहिस हे, गणेश भगवान ल त ले दे के गोवा खोवा खा के ठंडा ल कर डरिन। मारपीट होइस त पुलिस वाले आइस, जब समिति के मंच में देखिस, 12 ठन सनन गोली मिलिस, तीन चार ठन वहाँ गांजा के ठूठी मिलिस, तास के तीन चार गड्डी मिलिस, ठूठी बीड़ी ह त बाहरी में नी बहरात रहिस, तइसन बीड़ी मिलिस। अब गणेश भगवान की जय। अब एक झन ह चाकू बिछुआ म चूम चाट के गय। गणेश भगवान के नाम से एक झन के मर्डर हो गे, एक झन साफ हो गे, बाकी थाना वाले 20-20 हजार लेगिस, तहन कानून सजा माफ हो गे। गणेश भगवान की जय। इही सनातन धर्म हे, इही सनातन धर्म हे। जब तक कोई भी देवी देवता ला मड़ाथो, समिति वाले, आसपास गांव वाले से निवेदन करत हों, मान नी कर सको, अपमान झन करे करो। सोझ बाय मड़ाय करो ददा, अउ सोझ बाय ठंडा ला करे करो। अतकी निवेदन कहा। अच्छा ये बताओ, आज नवरात्रि में दुर्गा मड़ा रहिस हे, इहाँ के समिति वाले मन मस्त बढ़िया, अउ वो जबरदस्त माता ला बुलइस हे, अउ माता के आह्वान करते कहाथे, कोन दिन हाबे दाई आन मन जगमन वो, कोन दिन हाबे तोरे भाई हो माँ, मैया कोन दिन हाबे तोरे भाई हो माँ। हाबे दाई आन मन जगमन वो, कोन दिन हाबे तोरे भाई हो माँ। हमर पंडा भैया अउ समिति के सदस्य मन 9 दिन नवरात्रि के पहिली, दुर्गा मड़ाए के पहिली, परन दिन दुर्गा मड़ाबो कहिके कोट कोट ले पी डरिन। कस के पी डरिन दारू मन नवा। ओकर बाद नवरात्रि में अइसन अइसन भक्त हे, कई झन भक्त मन चप्पल पहिनना छोड़ दिस। कई झन भक्त मन 9 दिन ले दूध पीस, कई झन मन दूबी के रस खाइस, कई झन मन केला खाइस, कई झन मन कांदा खाइस, पर एक टेम खाइस। अउ ओकर बाद पंडा खुद कहत हे, बइठे रहिथे पंडा का कहत हे, जो पिएगा गांजा, वो तो बेंदरा का भांजा। दारू ल नी पीस, पर गांजा म काम चलिस, पर नशा करिस। दुर्गा माता मस्त बढ़िया ठंडा हो गे नम्मी दिन। त उही समिति के सदस्य एक झन भाई का कहत हे, एकामी के दिन मोर दाई तोला मैं चढ़ाहूँ वो, चौंगेली के दिन मोर दाई तोला दाई। ठंडा करके आहूं दाई, तहन 1 किलो कुकरा में मंगाहूं वो। खा पी के मेंहा घर में दाई झगड़ा मताहूं वो। घर के मेंहा बाई ल दाई साग ह चुचुर होगे किके ठठाहूं वो। तीन पौवा गोवा पिए हों किके गांव भर ल बताहूं वो। दुर्गा मैया की। कहाँ गिस हमर सनातन धर्म और कहाँ गिस हमर मान सम्मान कि आज हमन आज अश्लील हरकत करत हन सनातन धर्म के नाम से। आज 9 दिन ले नी पियन खाएन, पर 10वीं दिन कस के कुकरी मुकरी खा के घर में झगड़ा मताएन। हमर घर के दिवाली और होली के देने वाली उस औरत ला हमन का सम्मान करेन? नहीं कर सकेन। कोई भी तीजा तिहार आथे, जब तक हमर छत्तीसगढ़िया हिंदू में जब तक झगड़ा नहीं होही, लड़ाई नहीं होही, तब तक तिहार नहीं मानन। ये संस्कृति ला बदलना है तो परमात्मा परम पिता राम के नाम से चलना है, शांति और सौहार्द के साथ तिहार मनाना। आज ये नारी मन, दीदी बहिनी मन एक लोटा चढ़ाथे जल, पर मन में रखे कपट और छल, तो भला होने वाला नहीं है। राम ला, राम ला झोपड़ी में बुलाने के जरूरत नहीं है, राम ला खोपड़ी में बुलाए के जरूरत है, राम ला खोपड़ी में बुलाए के जरूरत है। आपके और आपके पुरखा तर जाएंगे, इसलिए आपको नवरात्रि, दिवाली की हार्दिक बधाई। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। अंतिम उद्बोधन के साथ भूपेश बघेल तो सिर्फ एके ठन फीता काटे हे, मैं पूरा गांव भर के फीता काटहूं। ये बताओ जी, मैं घोषणा करत हंव, चोखेलाल टंडन हा, ये बताओ जी, ये गांव मच्छर चाबथे त नहीं चाबे भैया? ये गांव मच्छर चाबथे त नहीं चाबे गा? मच्छर चाबथे ना? तो मैं घोषणा करत हंव, ये गांव का पाटन विधानसभा में एको गांव में मच्छर हा कोनो नहीं चाबे, एकर मैं घोषणा करत हंव। अउ जनता जनार्दन से हाथ जोड़ के विनती करत हंव, मच्छर ला भगाना है त हफ्ता में 2 दिन मुरई साग खाना है। मच्छर ला भगाना है तो हफ्ता में 2 दिन मुरई साग खाना है। जैसे तुमन मुरई साग ला खाहू 8-9 बजे, 10 बजे गोड़ हाथ ला लमाहू, 3-4 बजे मुड़ी पीछे अपन अपन हिसाब से परमाणु बम ला बजाहू। इधर आपका मुरई साग का परमाणु बम छूटेगा, मच्छर का गोड़ हाथ टूटेगा। और छत्तीसगढ़ी में कहावत है, जे घर में मुरई साग खा के पादी, उकर घर ले तत्काल मच्छर भागी। आप खाओ शाकाहारी भोजन, भांटा या मुरई, झन करो काकरो बुरई। बेरोजगार भाई कोई नहीं है, हम बता देथन, आप खाओ शाकाहारी भोजन, भांटा या मुरई, झन करना बुरई, क्योंकि तस्वीर में लोग साथ होते हैं, तकलीफ में लोग साथ नहीं होते हैं। इसलिए अपन गांव के एकता, संस्कृति और प्रकृति बढ़ाओ। आ तो रंग छत्तीसा परिवार, आदरणीय सम्मानी दिव्या तिवारी जी, लिमेश शुक्ला जी, पूनम तिवारी जी जैसे महान हस्ती आए, मैं गांव के धरती और ये मंच में कहत हंव, आने वाले दिन में ओकरो से भी बड़े कलाकार ये गांव में आही, ये गांव में आही। समिति वाले भैया मन बर एक बार जोरदार ताली बजा दो। इस दुनिया में एक चीज कहत हंव, हमन छत्तीसगढ़ियान, मैं एकदम निवेदन करत हंव, मैं बिन दाई ददा के लइका हंव, कलाकारी भले करत हंव, पर तुंहर से हाथ जोड़ के विनती करत हंव दाई हो, जे माता पिता तुमन ला जन्म दे हे ना, ओला कभू झन तरसाहू। और साथ साथ ये चीज कहत हंव, छाती ठोक के बोलत हंव, मैं भारत सरकार, छत्तीसगढ़ सरकार ला हाथ जोड़ के मंच के माध्यम से, आपके माध्यम से आह्वान करत हंव, कागज में योजना बनाए के जरूरत नहीं है। आज छत्तीसगढ़ में लहलहाते हुए फसल हे। आज ये परसही गांव के मजदूर किसान में वो ताकत हे कि छत्तीसगढ़ ला 6 महीना ले दार भात अउ टमाटर के चटनी खवाए के ताकत रखथे, तो परसही गांव के किसान अउ मजदूर रखथे। आज भारत सरकार, छत्तीसगढ़ सरकार से ये मंच के माध्यम से मैं आह्वान करत हंव कि गौ के मुख से गंगा निकले हे, मनखे बर बहुत अकन योजना बन गे हे, गौ माता बर एक सम्मान के साथ योजना अइसे बना दो कि गौ माता के कल्याण हो जाए, भारत के नाम हो जाए। अउ तुंहर मन से विनती करते हुए, विदा लेते हुए मैं एक चीज कहत हंव, हमर छत्तीसगढ़ी संस्कार अउ प्रकृति अउ बोली भाखा ला सदा बनाए रखहू। काबर यहाँ बड़े-बड़े महान कलाकार के धरती परसही गांव हरे, ये कलाकार मन ला सदा नमन करत हंव। धर्मी दयालु के गांव हरे। मैं एक चीज कहूं का, मोरे भाखा संग